चांदी महल अटाही। संदीप बिना लागे घर सुन्ना। ए ददा रे। साले सुबेरे से शाम तक हो गे गा, साले गोड़ हाथ के, साले सब साले गोड़ हाथ के पीरा के मारे साले हलाकान हो गेंव मैं हा। ए टुरा कहाँ हे बासी लनइया हा? अतिक बेर ले दउहा नहीं हे। सुबेरे के मैं साले खेत में साले हरर हरर कमात हंव मैं हा। अभी तक दउहा नहीं हे भाई वो टुरा के। सुबेरे के निकले हे, अभी तक आए नहीं हे। वो टुरा ल पूछों तो वहू नहीं जानों कथे। कोन जनी भाई कहाँ हे ये टुरा, साले समझ में नहीं आय। हे बोजाथे साले निकल दे, खाए के बेर भर आथे टुरा। अब वो खाथे तेला मैं अमराबे नहीं करत हूँ। अब वही साले चमकाहूँ वो टुरा ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए। पाँव परत हँव भैया। हीरा भाई, कहाँ गे रहे रे? कहाँ जाहूँ भैया, बस ये दिहती घूमत रहे हँव। अरे सुबेरे कन के निकले हस, मोर बासी लानही कहिके मैं कतिक बेर के देखत रहेंव, तोर दउहच नहीं हे भाई। अरे का करँव भैया, भुला गे रहिसे। अरे भुला गे रही त का, मैं खवई पोटा अटिया गे मोर। तो होती लाकड़ी भूसा रही त लिखा लेतेस। ये लाकड़ी भूसा के चक्कर हे। हाँ बता, बड़ देर के इधर उधर घूमत, का का देखे सोती रे साले, मोती मछरी कोतरी इधर उधर, साले घर के काम कर देते साले, कम मोर हाथ तो बटा देस कम से कम रे। छोड़ हटा भैया, मोला एक जरूरी बात करना हे। अरे छोड़ हटा नहीं, अतिक बेर के साले इधर उधर कुकरू बरोबर किंजरत हस साले। नहीं, कम से कम दो हाथ बताते, कम से कम दो चार काम तो हो जातिस कम से कम। भैया, मोला ना तोर से एक जरूरी बात करना हे। हाँ, का बात हे तें बोल। मोला नहीं भैया। हाँ। मोला नहीं भैया। हाँ, हाँ, बोल लगा। बंटवारा चाहिए। का बोलत हस तें रे? का बंटवारा हे तोला चाहिए रे? अई, अतिक खात हस, पियत हस, सब घूमत घलो हस। का चाहिए वो में, का बंटवारा चाहिए तोला रे? भैया, हाँ। मोला बंटवारा चाहिए नहीं, बंटवारा चाहिए। तो रहा तो तुम का, कोनो कोई बोलिस का रे? मोला कुछ नहीं बोले हे, लेकिन मोला मोर जमीन के हिस्सा मोर हकदार मैं हरों, मोला चाहिए बंटवारा। ए हाँ, ज्यादा हिम्मत कर रे बाबू। सियान मन बोले बाबू, संभलात ले रह रे कि। ते हा छोटे भाई होथस रे, तो पढ़ा हों, लिखा हों, एकरे बर रे। साले पढ़ाए जात हों, साले स्कूल में भेजत हों, साले उहाँ भाग गया होते हैं। तो ओकर खर्चा मैं ही देखत हों रे। अई, ये मोर भाई हस, मोर दाई ददा तो छोड़, तो मोर का छोड़ के गए, कम से कम तो हियाए बर ही कि। अई, ते इसने कबे आग बंटवारा हो गइस रे, अतिक बड़ बाढ़ गे ते रे। ये बता, ते मोला बंटवारा देबे कि नहीं दे? ते पी के आस का रे? कइसे गोठियाथस ते बंटवारा, बंटवारा कहिके रे? हैं? भैया, मैं पी के नहीं आया हूँ। हाँ? मैं सही बोलत हूँ। कोनो आदमी भड़काहे का तोला रे? हैं? मैं ते भड़काहे का बता दो तोला। भैया, काय? मोला बंटवारा चाहिए ना, बंटवारा चाहिए। ए! अइसे बात मत कर रे बाबू, तेहा। तेहा का जानबे ते जमीन जायदाद के का काम चलत तेला रे? ये संभाल डरबे अकेले तेहा। भैया, मोला बंटवारा चाहिए ने बंटवारा चाहिए। अच्छा, तो तुम बंटवारा चाहिए? हाँ। तो ले जा, जतना जम्मो मोर खेत खार हे, सब ला ले जा तेहा। ये घर हे, ये जमीन, ये जायदाद, जतना सब चीज, सब चीज ला ले जाना हे, ले जा तेहा। अउ साइकिल ला तको दे लगही तोला। अरे, सब चीज ले जा। नानचन सुई के नोक के बराबर, एक दाना ला नहीं छोड़ों भैया मैं। हाँ। हाँ, नहीं छोड़स ना? नहीं। हाँ, तो ले जा। मोर जमीन जायदाद, जतना भी सब जमीन हेवे ना, मोर नाम से सब ला ले जा तेहा। एक दाना भी सब तोरे नाम करत हूँ। ले, जो भी करना हे कर लेबे तेहा। लेकिन हाँ। एक चीज हे, एक चीज मोर दाई दे हे, तेला मैं छोड़बे नहीं करूँ मैं। ऐसे का चीज हे? वो चीज ला, सब जमीन जायदाद ले जाना चाहत हस ना, तो ले जा। लेकिन एक चीज, एक चीज भला नहीं देंव मैं। और बाकी सब ला ले जाना हे, ले जा तेहा। मैं कुछ नहीं कहूँ तोला, एक शब्द भी राम नहीं भजों मैं तोला रे। जतना जतना ले जाना हे ना, ले जा तेहा। ऐसे का चीज हे भैया, जेला ते नहीं देना चाहस? मैं वो चीज ला देना नहीं चाहत हूँ मैं। जा, बाकी मैं तो बोल चुके हूँ ना, जतना भी जमीन जायदाद हे, सब घर द्वार हे ना, सब ला ते रख ले, लेकिन वो एक चीज के मैं बंटवारा मैं कभू नहीं देंव भाई मैं, हाँ। मैं बतात हूँ, मोर दाई के किरिया खा के बतात हूँ मैं तोला। वही का चीज हे भैया, महूँ जानना चाहत हूँ। ए हाँ, वो जान मत रे बाबू। भैया, मोर हक के एक दाना नहीं छोड़ों, तोला दे लगही, हर चीज के मोल दे लगही। तोला चाहिए ना? हाँ। चाहिए? आओ। ले, चल ठीक हे, मैं तो देत हूँ यार। अटेंशन! ए दे, ए हरे वो चीज, जेला मैं हा बंटवारा नहीं चाहना चाहत हूँ। ऐसे का चीज हे भैया, का हे? जेला ते मोर बंटवारा नहीं दे सकस? ए में मोर ददा के जिनगी, मोर दाई के जिनगी, जेला मोला थमाए रे बाबू, ए चीज के मैं हा बंटवारा नहीं दे सकूँ मैं हा। ऐसे का चीज हे भैया, देखाबे? देख, अच्छा, ते देखना चाहत हस ना? हाँ भैया, हाँ। ले, ये देख। अरे भैया, ये हरे, एकर बिना सुबह होबेच नहीं करे मोर जिंदगी, हाँ। ये हरे सूरज चाप गुड़ाखू मंजन। एला मोर दाई दीदी, भाई बहिनी मन ह, सबला एकर साथ में मैं घसत रहेंव मैं। ए चीज ला मोर धरोहर के रूप में मोर दाई ह दे हे, लेकिन ए चीज के बंटवारा मैं तोला नहीं देंव मैं ह। भैया, मोला ये जमीन जायदाद कुछ नहीं चाहिए भैया। भैया, ये मंजन के कम से कम एक खुराक घसे भर तो दे दे भैया। बाकी सब चीज तो, जमीन जायदाद नहीं चाहिए भाई? कुछ नहीं चाहिए भैया। नहीं चाहिए ना? नहीं, नहीं। भैया, ये हरे सूरज छाप गुड़ाखू मंजन, ये लाए दांतों में नई चमक। जय जोहार संगवारी हो। ये तो रहिस हमर नाट्य प्रस्तुति, लेकिन हम जो नाटक में आप मन ला देखान एक गुड़ाखू के आधार पे, लेकिन ये गुड़ाखू ला हमन प्रचार करे बर नहीं आहन। हमन ला प्रचार ये करत हन कि नशा ला नाश करन और जड़ से मिटाए के उद्देश्य से हम ये नाटक ला बनाए गए हन, ताकि हम कोई नशा के प्रचार संगी हो, ये नशा हा घर परिवार संसार ला पूरा बर्बाद करके रख देथे। तो आप मन से निवेदन कि ये नशा मुक्ति अभियान में आप मन हमर साथ देव। तो नशा छोड़ो, जिंदगी से नाता जोड़ो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।